हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। नारद जी तपस्या करत रहय ना, त इंद्रलोक आसन डोले लग गे। इंद्र कथे, "रे, आसन काबर डोलत हे?" पवन देव कहे लगे, "महाराज, देव ऋषि नारद तपस्या करत हे, अउ ओकरे तपस्या के पुण्य से ये आसन डोले लग गे रे, वो तो साधु हे। अउ तपस्वी पुरुष हे, ओला तपस्या करे का मतलब हे? हो सकथे कोई चीज, हाँ, मोर इंद्रासन ला मांगे बर इसने करत होही का? एक काम करो।" "कइसे?" "ओकर तपस्या ल टोराव।" "त कोन ला भेजबे?" कथे, "काम देवता ल भेजव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम देवता अउ रति ल भेज दिन, नाचत भले नाचिस गा कामदेव अउ रति हा, लेकिन नारद जी के तपस्या नइ टोर सकिस। हार गे कामदेव अउ चरण में गिर गे काकर? नारद जी के। घेरी बेरी पांव परिस त तपस्या टूट गे। नारद जी कथे, "रे कामदेव, ते कइसे आय?" "अब का बतांव महाराज, तोर तपस्या ल टोरे बर मोला इंद्र देवता भेजे रहिस, लेकिन मैं हार गेंव, तोर तपस्या ल टोरे ल नइ सकेंव।" अइसे किहिस तब हांसे लग गे। "अरे ले रे भई, आगे त आगे, मैं क्षमा करत हंव, तोला कुछ नइ करंव।" लेकिन काम ह त अपन काम कर दिस। हार के घलोक जीत गे वो। घेरी बेरी छीस नी, त नारद के मन में अहंकार हो, "अरे, काम से मैं विजय पा गेंव, काम देवता मोर कुछ नइ बिगाड़ सके, वो छी के तोर बिगाड़ दिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छी दिस ततकी में नारद जी के, है नी, मन में अहंकार आ गे, काम देवता तो चल दिस, लेकिन नारद के तपस्या बिगड़ गे। उही काम करे ल त आ रहिस। हाँ, हार के घलोक जीत गे काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काम में विजय पा गेंव कहिके नारद वहां शंकर जी के दरबार चल दिस, भोलेनाथ करा। हर हर महादेव। "आओ, आओ देव ऋषि, आओ। कहाँ से आत?" "वाह, मैं तपस्या करे ल गे रहेंव महाराज, अउ काम देवता हार गे, काम ल मैं जीत गेंव किहिस नी।" शंकर जी हांसे लग गे। "भले मोर कर कहि दे, कहि दे नारद, लेकिन दूसरा कर मत कबे। काम ल जीत डारेंव कहि दूसरा कर झन कबे।" अइसे किहिस गा। नारद जी ओकर ले मुंह ल उथारिस अउ निकल गे। अउ कैलाश ले बाहर निकलिस अउ कथे, "वाह, तिहीच ह जीतबे काम ला, जीते हन तेला हमन नइ गोठियाबो, सब जगह गोठियाबो।" उहां ले ओकर ददा कर चल दिस ब्रह्मा करा। ब्रह्मा ल प्रणाम करिस, "प्रणाम पिताजी।" "कहो नारद, कहाँ से आत?" "वाह, मैं तपस्या करत रहेंव पिताजी, अउ काम देवता मोर तपस्या ल बिगाड़े ल आ रहिस हे। हाँ, अब बिगाड़े ल आ रहिस ते मोर से पांव पर गे, झुक गे, मैं काम में विजय पा गेंव। तोर सन नइ सकंव ददा," किहिस अउ घर चल दिस किहिस नी। हाँ, ब्रह्मा कथे, "इसने मोर कर केहे त केहे बेटा, दूसरा कर झन कर।" हाँ, नारद नाराज हो गे, "मोर ददा के घलो खोपड़ी खराब, बेटा के विजय नइ देखे सकत हे। शंकर जी कहत हे ते समझ आत हे, ये कार कहत होही, कोनो ल झन बताबे कहिके।" अइसे किहिस अउ भगवान नारायण के दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री नारद जी भगवान नारायण के दरबार चले लग गे। लक्ष्मी नारायण ल प्रणाम करिस, "प्रणाम प्रभु।" "आओ, आओ नारद, आओ, कहाँ से आत हो?" "वाह, मैं काम में विजय पा गेंव महाराज।" अइसे किहिस गा, त तो विष्णु जी हांसे लग गे। "हाँ, अउ कहाँ कहाँ गे रहे जी?" कथे, "वाह, कैलाश में गेंव, शंकर जी ल बताएंव त वाह, मोर कर बताए, कोनो ल झन बताबे किहिस भई, मैं विजय पाएंव त नइ बताहूं महाराज। हाँ, ओकर बाद कहाँ गे?" "हमर ददा कर गेंव ब्रह्मा जी करा, वहू उसने किहिस हे। हाँ, अब मैं विजय पाएंव, काम ले विजय पा गेंव, तेला कइसे नइ बताहूं?" कि विष्णु जी समझ गे, "हाँ, महूं कहि दूं, एला कोनो ल झन बोल कहिके नी, त नाराज हो जाही। अब ये परम भगत हे, त इशारा से एकर अहंकार ल टोरना हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, "ले भई, बने करे विजय पा गे ते, है नी? हाँ, विजय पा गे त अच्छा हो गे, काम ह तोर कर झुक गे, साधु संत करत, अच्छा बात हे। अब तिहीच एक झन अइसे हस प्रभु, जे मोला शाबाशी देत हे। अउ दू झन अउ गे हमर ददा, है नी, अउ शंकर जी, ते कोनो ल झन बताबे किहिस भई।" ये भगवान लीला रच दिस, अभी एला बोलहूं तेकर हृदय ह, है नी, दुखी, तब कइसे करांव? कि फूटे काम के फूकी तेल रमंजना हे, तब ये भगत के भक्ति बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी आंखी मूंद दिस अउ नारद जी निकले लग गे गा भ्रमण करे बर। त भगवान लीला रच दिस, श्रीनगर बसा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीनगर, श्री मतलब लक्ष्मी, है नी? श्रीनगर बसा दिस शील निधि राजा, अउ लक्ष्मी ल ओकरे बेटी बना दिस विश्व मोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अति सुंदरी सात सखी एती, सात सखी एती, अउ नारद जी आकाश मार्ग म जात हे ना, उही बीच में वो शील, हाँ, निधि के राजा नगरी श्रीनगर बस गे। राजा के नाम शील निधि अउ ओकर बेटी के नाम, हाँ, विषमोहनी। अउ 14 सखी के साथ में सरोवर में स्नान करे बर लक्ष्मी माता पहुंचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ए हम सब ल भुला गे, वो छोकरी ल देख के मोहा गे, अतका मुग्ध हो गे। हाँ, ते कइसे करंव? स्नान ध्यान करिस अउ चल दिस गा। हाँ, कुमारी ल देख के मुग्ध हो गे नारद जी। अउ वो नगर के मन ल पूछे लगे, कुमारी गीते कोन हे? अरे, वही तो विषमोहनी हे। अउ काली ओकर स्वयंवर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वयंवर में जोन लड़का ल पसंद करही ना, हाँ, उही ये शील निधि के राजा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये श्रीनगर के राजा बन जाही। ये शील निधि राजा, हाँ, ऐलान करे हे, काली ओकर स्वयंवर हे। अइसे किही तब तो नारद जी कथे, अरे, अइसने जोगी वोगी बने रहूं त मोला कोन पसंद करही? तब अइसे रूप धारण करके आहूं त कन्या मोला प्राप्त करे। तब कहाँ जांव? तब विष्णु जी कर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी ल जाके प्रणाम करिस, प्रणाम प्रभु। कहो नारद, कहाँ ले आत हो? कथे महाराज, एक ठन समस्या लेके आए हंव। कइसे? एक दिन बर तोर रूप ला मोला दे देते गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक दिन बर तो तोर रूप ला मोला दे दे। काबर जी? वाह, शील निधि राजा के ओकर बेटी हे, ओकर नाम विषमोहनी, श्रीनगर। अब काली उहाँ स्वयंवर हे। अब जे लड़की, हाँ, लड़का जे पसंद करही ना, हाँ, उही वो नगर के राजा बनही कथे, मैं ओकर पति बन जाहूं महाराज। वो कन्या ल मैं देख के आए हंव, अति सुंदरी हे, अउ तें बड़ा दयालु देवता अस मोर हित, हाँ, करइया अस, मोर हितैषी अस, त तोर रूप ला मोला एक दिन बर दे दे प्रभु। अइसे किहिस, भगवान विष्णु हाँसे लगे, नारद, जेमे तोर कल्याण हे ना, उही काम करहूं मैं हा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमे तोर कल्याण हो जाय, उही काम कर दूहूं किहिस। हाथ ल अइसे करिस गा भगवान, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत। अंधियार में एको कनी बरतिस गा। कइसे? हाथ ल अइसे कर दिस, अउ हाथ ल करत देरी हे ददा, नारद जी ओतका सुंदर रहिस ते बेंदरा के मुंह बन गे, बानर के मुंह बना दिस। भगवान का कहे रहिस हे, जेमे तोर हित हो, उही काम करहूं मैं। हाथ ल अइसे कर दिस, बेंदरा के मुंह बन गे, जोरदार बन गे हंव कहिके विष्णु जी त आशीर्वाद दे के स्वयंवर में चल दिस। अउ स्वयंवर में आ घूम जाके बइठे हे। हाँ, त उहाँ दू झन अउ बेंदरा आ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोन हे? शंकर जी गण हे, गण। हाँ, ओमन देखे ला आ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बेंदरा बइठे हे, हाँ, आघू में। अब विषमोहनी माला धर के आइस गा, जयमाला अइसने। हाँ, अउ जयमाला धर के आइस हे, त ओला पहिली देखिस। हाँ, ओला देखिस अउ हाँसे लग गे, ये बेंदरा ह का आय होही दई कहि। अई मोला नइ देखिस लछरहा कहिके, वो फेर उटुंग ले उठे, बीच में जाके बइठ जाय। फेर नहाके तहन वो पाछू डहर चल दे। अइसने करत करत पूरा स्वयंवर भर ल घूम डारिस, लेकिन ओला जयमाला नइ पहिरइस। आखिरी में विष्णु जी प्रकट होगे। लक्ष्मी ह विष्णु जी के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी प्रकट होइस, उही ल जयमाला पहिरइस गा। जयमाला ल जइसे डालिस हे, देखिस हे तब तो क्रोध होगे। आई, मैं तोला अपन रूप ला मांगे रहेंव, अउ आज ते मोला, हाँ, छल करे अउ इहाँ ओकर से विवाह कर दे। जब तोर असन मोर मुंह हे, ते काबर मोला वरण नइ करी? जाके ओमन गण मन चिढ़ाए लगे, ते बानर अस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कहे लगे, जब तोर रूप ला मैं मांगे रहेंव महाराज, अब ते आगे स्वयं, त मोला का बनाए? ते जल में देखिस गा, अउ जल में देखिस त बानर के रूप। हाँ, क्रोध होगे नारद जी, अउ क्रोध में भगवान ला श्राप दे दिस, जा, आज एक नारी के सेती ते मोला बानर के रूप बनाए, हे नी? अउ नारी के वियोग में मैं तड़पत हों तइसे, एक दिन ये तोर नारी तोर से छिन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मेरा श्राप हे, नारी का दुख होथे तेला तहूं भोगबे, अइसे कहिके श्राप दे दिस गा। कइसे? अउ आज मोला बानर रूप बनाए, इही बानर मन तोर सहायता करही ओ समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप ल दे दिस, भगवान हाँसे लग गे। नारद, मैं तोला का कहे रहेंव, जेमे तोर कल्याण हे उही काम करहूं। भगत मन अइसने हो जाहू त थोरे बनही जी। तुही मन तो, तुंहरे भक्ति से दुनिया चलत हे नी। भक्ति भक्त भगवंत गुरु, अउ चतुर नाम बपु एक, तिनके पद बंदन करें, नासै विघ्न अनेक। भगते मन बिगड़ जाहू त फेर ये दुनिया कोन चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सन संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। अब तुही मन हो त दुनिया जलत हे। अब मैं तोला का कहे रहेंव, मोर रूप ल दुहूं कहिके थोरे कहे हंव, जेमे तोर कल्याण हे उही काम करहूं। ये तब तो नारद के आंख से आंसू बरसे लगे, प्रभु ते मोर कल्याण के बारे में सोचे, मैं तोला श्राप दे देंव कि जा अगले जनम में तोर पत्नी तोर से छीन जाही कहिके, हे नी? ये का का बोल पारेंव, कहे लग गे, तोर बानी ल मैं स्वीकार करत हंव। कइसे? महूं ल त्रेता म जाना हे, अउ संत मन के कृपा नइ होही त थोरे बनही रे भाई। हाँ, वो श्राप दे ते मोर बर आशीर्वाद। ये बात ला विष्णु जी हा शंकर जी ल बतात रहय, महूं बनहूं रे भइया, त्रेता में राम के अवतार लुहूं अउ राम जनम धरहूं, तब ते हा, हे नी, बेंदरा बन के आबे, अउ तोर नाम हनुमान रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर सहायता कर देबे जी, तब राम कथा सफल होही। कथे का होही प्रभु, महूं ल सहभागी बना ले, तोर कथा महूं ल शामिल करत हस, एकर ले बड़े अउ सौभाग्य के बात का हे। ये भगवान लीला करे बर अवतार ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।